तो भाई लोग अब सोचल एगो आईएएस ऑफिसर के बारे में जौना के उनकर पूरा डिपार्टमेंट एगो मशहूर शिकारी के नाम से बुलावेला। ये आईपीएस अफसर के इंसाफ देवे के तरीका थोड़ा कैजुअल बा। वो अपराधियन के सजा देवे खातिर बस एगो तरीका जानेला जेकर नाम बा एनकाउंटर एनकाउंटर एनकाउंटर। उनकर हिसाब से सबसे बड़का न्याय बा। बाकी अब सोचलो अगर गलती से उनकरा से एगो निर्दोष के एनकाउंटर हो गइल बा, का वो अपन तरीका बदली है, का उनकर सोच बदली? तो भाई लोग और उनकर बहन लोग कैसन बानी आप सब। बात कर रहा बानी रजनी सर के हाल ही में रिलीज भइल फिल्म वेटैया के बारे में। अरे भाई लोग, रजनी सर होके लोग ताली न मारे, सीटी न बजावे, थिएटर में सीट न फाड़े, ये ना हो सकेला। हमनी के जैसन लाखों फैन के दिल में रजनीकांत सर के जौन जगह बा, उनकर स्क्रीन पर आवते लोग के खून में जोश दौड़ जाला। जैसे वो अपन चश्मा घुमा के पहिरे ले, हाथ में हल्का झटका देवे ले, बस ये सब देख के मनवा पागल हो जाला भाई लोग। फिल्म में एसपी अथियन और जस्टिस सत्यदेव के संघर्ष दिखावल गइल बा। ए फिल्म में हर जगह रोमांच बा, एगो इंसान की ईमानदारी और अपराध से लड़ाई, एगो सुपरस्टार के स्टाइल और समाज के बड़का सवाल बा भाई। रजनीकांत सर के बात कर रहल बानी तो भाई जिनका स्टाइल तो एकदम लाजवाब बा। वो जब पुलिस के गाड़ी से उतरे ले तो एगो अलगे स्वैग बा, बिना देखले गोली चलावल आ हर जगह हर बार सही निशाना पे लागल। साइंस के तो कोनो में रिलेशन नहीं के, बट कहानी ये सब से बढ़ के बा। ये फिल्म में सिर्फ एनकाउंटर वाली हत्या नहीं के दिखावल गइल भाई, बल्कि सवाल उठावत बा कि आखिर काहे गरीब लोग के एनकाउंटर में मारल जाले और अमीर लोग गोली से बच जाले। टीजे ज्ञानवेल जेकरा के आप सब लोग जय भीम खातिर जानत बानी, वो फिल्म में समाज के गंभीर मुद्दा उठावल गइल रहे। वो फिर से एगो धमाकेदार फिल्म लेके आयल बने। एहू पिक्चर में भी ऐसे ही कुछ सामाजिक मुद्दा उठावल गइल बा, लेकिन एगो छोट समस्या बा। रजनीकांत सर के स्टार्टम के चकाचौंध में कहानी कहीं धूमिल सा लागता भाई लोग। फिल्म के 30 मिनट तो रजनीकांत सर और उनके फैंस खातिर समर्पित बा। वो फाइट वाला सीन में जब उतरा ताने तो पूरा थिएटर में सीटी बाजे लागता। बाकी कहानी धीरे धीरे एगो तेज तर्रार सर्च थ्रिलर में बदल जाता। कल जा रजनी सर और राणा दगुबाजी के क्लाइमेक्स सीन के वो घिसा पिटा अंदाज में बा। अमीर बनाम गरीब के लड़ाई फिर से दिखावल गई। रजनीकांत के किरदार जो नैतिकता की दुविधा में फसल रहल, आखिर में फिर से एगो कमर्शियल स्टोरी में बदल जाला। लेकिन रउआ मत भूलम कि फिल्म में देखावल फाइट सीन खासकर सीटी बजावे खातिर ही बनल बा, लेकिन अफसोस एक्शन के कोरियोग्राफी औसत दर्जे के बा। फिर भी फिल्म में एगो बड़का सवाल उठावत बा पुलिस एनकाउंटर के नैतिकता पर। ये देखावत बा कि कितना बार अपराध के बाद फर्जी खबर और मीडिया के दबाव से अधिकारी लोग गलत फैसला कर लेवेले। ये फिल्म एकर भी चर्चा करेला कि कैसे अमीर लोग एजुकेशन सिस्टम के शोषण कर रहल बाने। कोचिंग के नाम पर मोटा पैसा इठल जाता, गरीब लड़कन के भविष्य के साथ खिलवाड़ कइल जाता। ये सब में देखावल गइल बा और इतना बड़न मुद्दा उठाव खातिर जिगरा चाहिए भाई। अगर कलाकार के बात कइल जाओ तो रजनी सर तो हमेशा की तरफ पूरा स्वैग और दमदार अंदाज में बाड़े। बाकी ए बात फयाद फाजिल भी बाड़े भाई, जो बैटरी के किरदार में बा, वो तो सचमुच में दिल जीत लेले बाड़े। वो एगो चालाक चोर के भूमिका निभावत बाड़े और कई गो सीन में कॉमेडी जोड़ के सारा फिल्म में जान डाल देता रहे। रजनीकांत सर के स्टार्टम के बावजूद फहाद फाजिल अपन दमदार उपस्थिति बना के रखले में एकदम दिल जीत लेले बड़े। उनका चतुराई और चालाकी वाला किरदार दर्शक के ध्यान खींच लेवे में कामयाब बा। ये किरदार एगो टेढ़ा इंसान के रूप में प्रस्तुत बा, जे चालाकी से सब चीज निपटा देवेला। उनकर किरदार में एगो खास आकर्षण बा, जे फिल्म में अलग अलग मोड़ पर और अलग अलग रंग भर देता भाई। फिल्म में अमिताभ बच्चन के मौजूदगी तो सोने पे सुहागा बा, लेकिन जौन सीन में अमिताभ और रजनीकांत आमने सामने आवेले उस सीन की थोड़ा और दमदार बना दिया जा सकत रहे, थोड़ा और मिर्च मसाला डाल दिया जा सकत रहे। बाकी सब बढ़िया बा। मंजू वारियर्स भी रजनीकांत के पत्नी के किरदार में बाड़ी, जिनकर भूमिका बहुत कम बा, लेकिन लास्ट में वो 10 में 10 स्कोर कइये देले बाड़ी। राणा दगुबाती एगो बिजनेसमैन की रोल में आखिर में आवेले, जो एजुकेशन सिस्टम के शोषण कर रहल बाड़े, और अनिरुद्ध के बैकग्राउंड स्कोर पूरा फिल्म में और ताकत दे देत बा। ऐसा लागता कि सब बीजीएम जौन बा उ रजनीकांत सर खातिर ही बनौले बाड़े का। फिल्म में गाना और इमोशन सीन और गहरा हो सकत रहे, लेकिन बैकग्राउंड म्यूजिक भाई एकदम जबरदस्त बा। वेंटेयम उ फिल्म बा जौन इंसान एनकाउंटर और समाज के गहराई से जाके सोचत सवाल पर जोरदार बहस छेड़ दे रहल बा। ये फिल्म इतना दमदार बा कि एक बार देखले पर तार दिमाग के हिला दे। बंदूक, इंसान, भावना और गलती से गहरा असर सब कुछ एक जगह पर जोड़ देत बा भाई। तो भाई लोग अगर स्टार रेटिंग की बात कर जाओ तो 5 में से 4 स्टार दिए जाए। काहे से कि पहला स्टार रजनी सर के जौनों में परफॉर्मेंस बा, उ अनिरुद्ध के बीजीएम और फहाद फाजिल के में अपन
एक्टिंग एकदम जबरदस्त, झकास, फैंटलस और फैंटाना। और एमेजॉन कोचिंग इंस्टीट्यूट से लेके गरीबन के मुद्दा उठावल गइल बा, उ तो भाई एकदम लाजवाब बा, एकदम झकास। फिर थोड़ा और फास्ट हो सकत रहे, लेकिन सब चीज एक जगह और एकदम कहानी देखे के एक जगह। अब रजनी सर के फैन है तो जाई देखी और मजा ले। फिर मिलल जाई एगो नया वीडियो में। प्रणाम।